जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल म आप मन के स्वागत करत हव, प्रणाम करत हव। तो संगवारी हो, मैं ह आज जात हव खेत। हमन के गांव म अब रबी फसल बोआए के चालू हो गए हे, तब मैं जात हव खेत थोड़ा सा काम करे बर। तो देख सकत ह, ये हमर गांव के बाय, अउ मोर खेत हे मेले ओती हे, बहुत दूर म हे। तो जात हन संगवारी हो, हमर खेत काम करे बर। धान बोबोन आज, एकर लिए जात हन। तो मोर वीडियो में बने रहा, देखत रहा। अति हवा करत हे संगवारी हो, एक खेत जात हों त बहुत ज्यादा हवा करत हे, वो भी शुद्ध शुद्ध हवा आथे। त संगवारी हो, ये हमर खेत जाए के रास्ता के बीच के एक छोटा सा तालाब हेवय, एकदम छोटे से तालाब हेवय। देख लेवा, हमर खेत वही उहाँ हेवय, इतना दूर जाना हे हमन ला। जात हन, देखत ही खेत खार हे दे। त संगवारी हो, मोला भी वही डहर जाना हे बहुत दूर, त वहाँ जाके मिलथन। अभी भी खेत में जाके वीडियो ला दिखाथन, त मोर वीडियो पर बने रहो। तो संगवारी हो, आ गे हम खेत। देखा, ई ह मोर खेत ए बा, ए दे पूरा यहाँ से लेकर पूरा उहाँ तक ए मोर खेत ए बा। संगवारी हो, देखा ए दे, हमन आए हन एमा धान बोए, रबी फसल के जोताई हो गए हे, एमा धान बोना हे। ओदे तुमन मनखे दिखत ना, ओदे ओत्ता दूर हेवय, हमन के खेत हे दे, बहुत बड़े खेत हे। ए दे हमन के आसपास के खेत मन ला बता देथों, ए देखा, ए दे, वही कति ले आहे बा। देखा संगवारी हो, ए दे हमन के धान हे, यहाँ हमन खेत हमन, ओ दे, इतना बड़े हमन के खेत हा। अब ओती जाके बताथों आप मन ला मोर खेत के ला। देखा संगवारी हो, ए दे खेत के पानी जात हे। देखा ए दे। मोर खेत धान बोबोन अभी हमन एमा। अति हवा करत हे संगवारी हो, भारी अति हवा करत हे, भारी जाड़ लागत हे भाई। देखा संगवारी हो, मैं ई रास्ता ले जात हव ओती बा, आप मन ला दिखाए बर। तो देखत जावा, मोर ब्लॉग में बने रहा। भारी हवा करत हे, भारी अति जाड़ लागत हे। ओ दे हेवय मोर अम्मा अउ पापा मन, वही मेर जात हव महू ह। हाँ, के दोनों खेत ह कत्ता भरे पानी में, तालाब कस। ए दे, अउ ए दे, ए हमन के खेत देखा, तालाब कस भरे हे। मैं जात हव ई कति बा, रेंगत रेंगत। तो देखा संगवारी हो, ए ह ए बा जाम के पेड़। देखा कत्ता हवा करत हे, ए जाम के पेड़ ह कत्ता हालत देखा। भारी हवा करत हे देखा। मैं ओत्ता दूर ले आए हव संगवारी हो, देखा ए दे, ओत्ता दूर ले आए हव ए दे मेरा। अब रत्ती कत्ती जाओ, एती एती पेड़ मन हेवय त, मैं रुके हव।